अच्छा। मैं आप ला नाना पाटेकर साहब के आवाज सुनाहूँ। अच्छा है, एक मच्छर आदमी को हिजड़ा बनाता है। ये हिंदू का खून भी लाल, ये मुस्लिम का भी लाल। आ गए मेरी मौत का तमाशा देखने। अब से 5 मिनट बाद मुझे लटका दिया जाएगा। आप लोग घर जाएंगे, खाना खाएंगे, सो जाएंगे। ना देश सुधरा है, ना सुधरेगा। मुझे नामर्दों की तरह नहीं रहना है। कलम वाली बाई कलम के नाम से क्रांति लाना चाहती थी। ना देश सुधरा, ना सुधरा। भगवान का दिया सब कुछ है, दौलत है, शोहरत है। मैं नाना बोल रहा हूँ, एक मच्छर आदमी को हिजड़ा बनाता है। ए भाई, मैं बीड़ी पीता हूँ, मेरे मुंह से बदबू आती है। क्या बात। राजकुमार साहब के आवाज सुनात हूँ। जानी, हम राजकुमार हैं, ना तीर से, ना तलवार की धार से। बंदा डरता है परवरदिगार से। गेंदा सामी, ये तो हमारे छोटे से पाइप का कमाल था। अगर भूल से भी हमारे रुमाल को छूते तो जलकर राख हो जाते वागले। कि एक अंधेरा है ये लाइन, नशा है, आप ला अपन बैकअप लेके चलना है। जैसे यहाँ बैठे हो ना, एक कुर्सी है, मोला एक जन बोले रहिस कि भैया ये लाइन में मतलब ना, किस्मत भी चलथे और टैलेंट तो है, तो आप ला ना दूसर भी कुछ काम करना पड़ही। चाहे आप होटल समोसा बनाना सीखो, चाहे आप गाड़ी चलाना सीखो, चाहे रोड में कुछ सामान बेचो। हाँ, आप ला बस ये सोचो कलाकारी जिंदगी चल जाही, ऐसे नहीं होय भैया। बिल्कुल। आप ला साथ में कुछ सीखना पड़ही, कुछ ना कुछ आप ला साइड इनकम, चाहे आप बम्बई में करो, चाहे रायपुर में करो, कहीं भी। यहाँ भी आपके खर्चा है। छत्तीसगढ़, आप मन देखत हो आपके अपन चैनल सीजी नरेश। और संगवारी हो, मोर साथ में एक खास मेहमान जेकर नाम है राजेश बोनिक। और ये छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में एक अलग ही नाम, अलग ही पहचान बनाए हवय। बहुत सारा छत्तीसगढ़ी फिल्म का काम करे, छत्तीसगढ़ी फिल्म में काम करे, सुपर हीरो भैंसा, और अवैया फिल्म हवय माटी पुत्र, और ऐसे बहुत सारा फिल्म है जेकर बारे में वो हमन ला बताही कि कौन कौन सा फिल्म जो नवा आने वाला है ओमन में काम करत हे। और साथ ही साथ बॉलीवुड में बहुत सारा फिल्म है जेकर हिस्सा भी बने हे बॉलीवुड फिल्म में। और चलो देर ना करते ओकर से चर्चा करथन और जाने के कोशिश करथन आखिर आजकल रहत कहाँ है और का कुछ चलत हे छत्तीसगढ़ी इंडस्ट्री। जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मैं हा छत्तीसगढ़ी फिल्म मोर शुरुआत होइस सुपर हीरो भैंसा पिक्चर से, जे पिक्चर में मैं काली नाम के एक विलन के रोल करे हूँ, खलनायक के, जो मालगुजार के मतलब राइट हैंड रथे, और अच्छा खासा रोल है वो। आप देख सकते हो यूट्यूब में अभी रिलीज होई। जी। 2017 में वो पिक्चर है मतलब बने रिस, रिलीज होए रिस, ऋतिक रोशन के वार पिक्चर के साथ 2017 में। और ओकर बाद में करे हूँ नवा बिहान, जेमा मैं नक्सलाइट के रोल करे हूँ, अभी हाल ही में रिलीज होए नवा बिहान। और ओकर बाद अभी जो है, माटी पुत्र में मैं मुख्य खलनायक में आवत हूँ, जेमे मुस्कान साहू जी हैं और नवा हीरो आत हे हमर शिवा साहू जी, राजनांदगांव वाले। और साथ ही एक पिक्चर अभी हम सलीम खान के साथ में करे हों, कका जिंदा है। जी, कका जिंदा है। ओमे उद्घोषक के रोल करे हों। हाँ। बाकी एक शॉर्ट फिल्म बस्तर बॉय भी करे हों, और साथ में हिंदी फिल्म भी मैं बड़कन करे हों। 2015 में हॉन्टेड रिसोर्ट नाम के पिक्चर ट्रेलर आप यूट्यूब में देख सकते हो, जेमे मैं तांत्रिक के रोल करे रहे हूँ। अच्छा। और ओकर बाद एक मुंबईया करके पिक्चर, वो अभी डब्बा बंदी हो गया, मतलब, हाँ, हाँ। ओला रिलीज नहीं करे है। और बाकी एक अनार्की अभी वेब सीरीज जो रायपुर में आ रही, ओमे मैं रोल करे हूँ, जी। पाकिस्तानी कैदी के रोल है, लवस्से करके है, ओमे भी मैं ह रोल करे हूँ, मतलब एक किरदार है, छोटे से भूमिका है। बाकी बहुत सारा चलत है, बाकी छत्तीसगढ़ी में बहुत मजा आथे। हाँ। काबर यहाँ के बात ही अलग है, माने एक मया दुलार, वहाँ का थोड़ा सा डिपार्टमेंटल भेदभाव रथे, अच्छा। लेकिन यहाँ सब मया दुलार है, सब एक ही डाल के मतलब पंछी है। अच्छा। ऐसे रहते हैं। अच्छा, छत्तीसगढ़ी फिल्म में कब आप मन एंट्री करे? कौन सा ऐसे फिल्म है जेमा पहली शुरुआत आप करे हो? और संगवारी हो, आप मन ला कहना चाहत हूँ कि हमन थोड़ा अलग टाइप के इंटरव्यू करत हन। अब गार्डन में बैठे हन और ये थोड़ा सा देखो आप मन, ये दे कुछ ऐसे ढिक्का चिक्की ढक्का चिक्की करे खरे, तो एला ध्यान मत दू आप मन हा, काबर कि कुछ नवा टाइप के करे के कोशिश करें। हमन जानना चाहबो कि पहली आपके छत्तीसगढ़ी फिल्म कौन सा हरय? सुपर हीरो भैंसा पिक्चर जो है, वो पिक्चर में मोर पहला फिल्म है। तो वो, और एक ठन पिक्चर में संगवारी हो बोलना भूल गए रहे हूँ, मैं तोर दीवाना तय मोर दीवानी, अच्छा। जो मैं कॉलेज वाले गुंडा के रोल करे हूँ मैं, हाँ। सोनू राजपूत डायरेक्टर है, हाँ। जो बलौदा बाजार में शूटिंग होए, ये साल रिलीज हो जाही। और एक पिक्चर बोलना भूल गए, माफी चाहता हूँ, मया के दुश्मन, अच्छा। कांकेर में शूटिंग होए है, हाँ। शालिनी विश्वकर्मा जी ओमे हीरोइन है, मैं ओकर भाई के रोल करे हूँ, बहुत खतरनाक, मतलब खलनायक में मतलब बहुत ज्यादा छत्तीसगढ़ में जनता ह मया दुलार देथे, अउ बोलथे, "भैया, ते तो अरे गुंडा दिखथस।" अउ मैं माटी पुत्र करत रहे हूँ गाँव में, चश्मा पहन के अउ जैकेट पहन के गए हूँ, दाढ़ी बड़े रहिस, बाल भी, "वो देख, गुंडा आ गे, यही गुंडा हरे।" मने एकदम भीड़ हो जाथे, तो जनता के प्यार मिलथे भैया। तो वैसने टाइप के आप बाल ला बना के रखे हो, हाँ। दाढ़ी ला बना के रखे हो, थोड़ा सा फेस कट वैसने धाकड़ शरीर है। हाँ, हाँ। तो अब भाई शुरुआत से ही फिल्मी इंडस्ट्री में गुंडा, विलन, मतलब थोड़ा सा शरीर गठीला अपन, है ना? तो वैसने टाइप के कुछ बना के रखे पर्सनालिटी तो कही छे। अच्छा, बात करी, अउ कौन सा फिल्म है जेन मन ह आ चुके हैं आपके फिल्म? कौन कौन से फिल्म आ गए अभी फिलहाल छत्तीसगढ़ी में? छत्तीसगढ़ी में सुपर हीरो भैसा आ चुके हैं, हाँ। जेकर ट्रेलर दिख जाही, हाँ। ओमे डायलॉग भी दिख जाही, जो डायलॉग मैं आप ला मारे हूँ। ट्रेलर में दिखत हे। हाँ, ट्रेलर में दिखत हे। नवा बिहान आ गए, नवा बिहान फिल्म आप देखो, जे दिन भी यूट्यूब में डलही, ओमे मैं नक्सलाइट के रोल करे हूँ, बस्तर में शूटिंग करे रहेन। अभी बाकी पिक्चर ये साल रिलीज होने वाला है। ये हमन नवा बिहान के बारे में सुने, बहुत अच्छा फिल्म है करके। वो मा आपके काम कैसे रहिस हे, वो कैसे लगिस हे, ओकर बारे में थोड़ा बताते हो। भैया, वो पिक्चर बर तो मैं दाढ़ी ल बढ़ाए हूँ अउ जंगल में रहेन हमन ला, 15-20 दिन नहाए नहीं हूँ। काबर नक्सली के एकदम लुक आना चाहिए। अच्छा। बस्तरिया भाषा भी सीखे हूँ, वहाँ के रहन सहन। तो नक्सली मन नहाए नहीं का? नहीं, का है ना भैया, रियलिस्टिक आना चाहिए। अब ते शैम्पू लगा लेबे, एकदम फकफक ले रबे त नहीं हो सके एकदम। अच्छा, हाँ। जंगल में रहना होता है, हाँ। सब क्रीम पाउडर अगर वगैरह नहीं लगाए, हाँ, हाँ, हाँ। तो वैसने है ना? वैसे लगना चाहिए भैया, फील आना चाहिए। अच्छा। मतलब अभी अउ तैयारी चलत हे, छत्तीसगढ़ी फिल्म लगातार हे। तो अभी कौन सा फिल्म के आप तैयारी करत हो जेकर बर? अभी एक तो तीजा के लुगरा म बात चलत हे भैया। हाँ। और ओकर शूट चलत हे? ओकर शूट अभी आरंभ होने वाला है अपन ये नहीं, यही। तीजा के लुगरा के शूट तो चलत का? हाँ, चलत हे, ऑन the floor है, एक शेड्यूल हो चुके हे ओकर, अच्छा। दूसरा शेड्यूल होही, तो ओमे भी मोर बात चलत हे। साथ में अजीत जोगी के जो बायोपिक बनत रहिस, the Jogi. हाँ, the Jogi में भी मैं काम करे हूँ, जोगी जी के पिताजी के दोस्त के रोल करे हूँ मैं, अच्छा। विक्रम राज सर ओमे रहिस। और साथ ही अभी फ्रीडम ऑफ मदरलैंड देवेन जांगड़े जी के पिक्चर है, अच्छा। ओमे भी मोर फोटो शूट हो चुके हैं, ओमे भी। तो ये कौन सा, हिंदी है? हिंदी, सीजी दो भाषा में बनत हे भैया। अच्छा। अब बाकी तो हिंदी फिल्म बड़ा कन हे, विद्या बालन जी के साथ शेरनी में भी काम करे हो, आप मन देख सकते हो। हाँ। हालांकि वहाँ बड़े रोल अभी तक अचीवमेंट नहीं होए, छोटे रोल करे हो। स्टेप बाय स्टेप, सीढ़ी पर, हाँ, सीढ़ी आप लेकिन मैं दोनों ला करत हूँ भैया, हिंदी भी करत हूँ, छत्तीसगढ़ी भी करत हूँ। काबर, एक देश बर और एक हमर माटी बर, छत्तीसगढ़ राज्य बर, जहाँ जन्मे हन ओकर बर। बिल्कुल। अच्छा, आपके फैमिली बैकग्राउंड के बारे में जानबो हमन ह। फैमिली बैकग्राउंड कैसे रहिस हे? कला के प्रति कोई रहिस हे कुछ काम में, कोई संगीत या सिंगिंग, ऐसे कुछ रहिस आपके फैमिली में? भैया, ऐसा नहीं है, मोर खानदान में कोई नहीं रहिस। मोर पिताजी ह चक्की चलाए, अउ किराए के चक्की दल्ली राजरा में, हाँ। पैदा होए रहेन माइंस एरिया में। हाँ। अउ माता जी भी दुकानदारी थोड़ा देखे। घर के सपोर्ट मिले रहिस भैया, 2015 में बम्बई भाग गे रहेंव। मतलब 2013 में। तो वहाँ बहुत जूता घसे हन। अच्छा। अउ मतलब बम्बई में आना जाना, आना जाना लगे रहे भैया। फिर जाथन, फिर आथन। तो मैं मिमिक्री करूँ, मतलब आवाज निकालूँ। अच्छा। 25 कलाकार के निकालथों। हाँ। तो लोग मोला ना पहली ना मजाक में ले। अच्छा। बस्ती में, पारा में, "अरे पागल हो गए", मजा लेथन, टाइम पास के साधन। हाँ, मतलब कोई आदमी ह कुछ ऐसे करके सुनाथे, त ओखर आनंद ले बर लोगन ह बैठे रहिथे ओखर जगह चाव लेवत कि आखिर का सुनाथे, कैसे सुनाथे, अपन मनोरंजन बर, अपन सुख बर आदमी ला सुनत रहिथे। तो ऐसे कुछ करे कि दे गाँव वाले मन। हाँ, गाँव वाले भी अउ मोर परिवार में ममा काका जो भी है, कई खानदान में आदमी का है, थोड़ा अलग से लाइन में चल देथे, हाँ। तो बोलथे कि ये पागल है। कई जन मोला बोले कि आप पागल हो जाओ, हाँ। बम्बई भी जाहू त पागल हो जाहू, ये कलाकारी लाइन में पागल हो जाहू, लेकिन अतना ये लाइन के ना एक मजा अलग है। हाँ। भले भूखा रह के भी काम करो, लेकिन एक मजा अलग है। काम करे के मजा। अपन जो इच्छा है, मैं अगर मर भी जाहूँ तो मोला चिंता नहीं है, काबर मैं ये लाइन ला करके मरूँ। करके ही मरूँ। हाँ, ये मोला बिल्कुल, बिल्कुल। एक आदमी जब होथे कि ओखर जब शौक होथे, पैशनेट होथे काम के प्रति, है ना, और ओमा पागलपन जब दिखथे, तो वाकई में लोगन देख के ओला पागल ही कहिथे। तो वैसने टाइप के आप भी अपन काम म एकदम से खो गए हो। हमन ह एक आध एकर जो मिमिक्री है, ओला सुनना चाहबो, और तो चलो फिर सुनथन हमन ह। अरे, अरे, खंभा उखाड़ के कैसे कैसे मांग रहे हो? अरे, लंबू निकला भागनी, सुरमा भोपाली। बात करी अउ पर्सनल, तो आप पढ़ाई कहाँ तक करे हो और पढ़ाई लिखाई आपके कहाँ हो हे? और एक्टिंग के बचपन से ही शौक रहिस हे? जैसे आप बता दो कि परिवार में कोई नहीं रहिस हे एक्टिंग लाइन में। तो ऐसा ना भैया कि मैं पिक्चर बहुत देखूँ भैया बचपन से, ऊपर वाले का आशीर्वाद है। हाँ। मतलब ना, आदमी मतलब ना स्कूल कॉलेज जाथे तो मैं 12 बजे के शो देख के निकलों, जैसे गोविंदा के पिक्चर कुली नंबर 1 ओन टाइम, ओकर फिर राजा पिक्चर आ रहिस अनिल कपूर के भाई के, वो टाइम, मतलब आदमी जैसे कि खाना खाथे तो मैं पिक्चर ला खाऊं, मतलब वैसे लगे भैया। रात दिन, रात दिन पिक्चर ही पिक्चर, मतलब वीडियो में भाग जाऊं, मतलब बारिश चलत हे, मोहरा पिक्चर लगे रहिस, 2 रुपया लेहूं घर से चोरी करके, चुपचाप और भाग गया हूँ। मतलब ऐसा ना, मतलब फिल्म मतलब पूरा मोर अंदर में घुस गए, फिल्म के वायरस है मतलब। तो घर में के बार मार खाए जब पिक्चर के बाद, जैसे पता चला तो ऐसे कि स्कूल नहीं गए हैं और पैसा निकाल के भग गए? भैया बहुत मतलब ताना पड़े है, मतलब बहुत मतलब चिल्लाए, बहुत कुटाई होए। कुटाई होए है। और ऐसा नहीं कि मैं जब बॉम्बे भी गे रहे हूँ तो घर से ना, मतलब मोर माँ के बहुत सपोर्ट मिले है। पिताजी बोले, "अरे का होई ये लाइन में, बहुत संघर्ष है।" मतलब बोले, "तोर जैसे हरिदास पाल बहुत है," मतलब ऐसे बोले। ठीक, ठीक। तो माँ के सपोर्ट तो हमेशा सबके बच्चा के ऊपर में रहिथे, पिता भी कहीं ना कहीं सपोर्ट करथे। और ओकर बाद फिर आपके जब मुंबई जब जाना होइस हे, तेकर बाद पिताजी के का रिएक्शन रहिस हे, घर परिवार में का माहौल रहिस? मैं वहाँ का कर रहा हूँ, जैसे कि ना भैया, ऐसे सोचों मैं ना कि कुछ दूसर करना पड़े। मैं जूनियर आर्टिस्ट के भी काम करों। 2013 में हमन एक गुल मकई मलाला करके पिक्चर है, वो टाइम 5000 रुपया हमन ला मिलत रहिस। तो छत्तीसगढ़ के वहाँ बहुत संगवारी हमन ला मिलिस मुंबई में। एक से एक संगवारी मन है, सिद्धार्थ निराला, अमरराज चौहान, कई आदमी मोला मिलिस वहाँ। तो मैं क्राउड जूनियर आर्टिस्ट के भी काम करों, डबिंग भी करों मैं बीच बीच में, पेट चलाए बर। बाकी मोर बने समय जो है, अभी आए भैया, काबर अब मतलब 2-3 साल, 2-2.5 साल होए, तो मोला लगातार काम मिलत है। काबर मैं अपन अंदर भी काम करे हूँ, मतलब ऑडिशन बना बना के सीखे हूँ। मोला ऐसे लगत रहिस, पहली मैं ना ऑडिशन दे में घबराऊँ, लाइन देख के मोला हालत खराब हो जाए। बम्बई में बहुत लंबा लाइन चले, राशन के दुकान टाइप। तो हो सकथे वो एक्टिंग में नहीं। अब मोला ऐसे लगथे मैं थोड़ा बहुत चवन्नी में सीखे हूँ, थोड़ा बहुत मने अच्छा बोलथे, ओमन देखथे त कि नहीं, आप बढ़िया करत हो। कहीं ना कहीं अनुभव, वो जो आपके इतना लंबा लाइन में लग के आप ऑडिशन दिलाए हो और सब ला, कलाकार मन ला देख देख के जो सीखे के आपके हुनर जो है, ओखर वजह से ही कहीं ना कहीं आज आप ला अच्छा से छत्तीसगढ़ में काम मिलत है। तो छत्तीसगढ़ में लगभग के ठो फिल्म में आपके काम कर रहे हो? 15-20? छत्तीसगढ़ी में भैया कम से कम मैं शॉर्ट फिल्म भी करे हूँ, तीन चार शॉर्ट फिल्म है। और अभी मेन मेन जो पिक्चर है जेमे, जैसे सुपर हीरो भैसा, मेन विलन में, विलन के रोल है मोर, बड़े रोल है। माटी पुत्र है, तै मोर दीवाना मैं तोर दीवानी है। ओकर बाद काका जिंदा में, मतलब एक सीन में हूँ लेकिन दमदार है, मया के दुश्मन है। चार पांच पिक्चर हो गए। बॉलीवुड में भी सात आठ फिल्म हो गए, छोटे छोटे रोल। जैसे शेरनी में आप देखो, पीके कॉलोनी विधायक के मतलब चमचा बने हों, ओकर साथ में विद्या बालन जी के साथ। एक कामयाब करके पिक्चर है, संजय मिश्रा, दीपक डोबरियाल है, स्ट्रगलर आर्टिस्ट के, ओमे मोर रोल है। ओकर बाद अभी ये साल मतलब शबरी का मोहन भी करे हों एक पिक्चर। बाकी पिक्चर तो बहुत है, लेकिन जे पर्दा में आथे ओकर वैल्यू है भैया। ओकर वैल्यू है, बिल्कुल। जो पर्दा में आगे वही फिल्म है। अच्छा, हमन जाते जाते दर्शक मन से कुछ मिमिक्री भी सुनना चाहबो, बचे हुए जो है तेला, और ये भी जानना चाहबो कि फिल्म इंडस्ट्री, चाहे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री हो, चाहे छत्तीसगढ़ी फिल्म के अलावा एक कलाकार के रूप में जब कलाकार बने बर आथे, तो का का संघर्ष झेले बर पड़थे, और आप जो संघर्ष झेले हो, है ना, तो वो संघर्ष ला कतना अवगत कराना चाहू, जेन मन नवा युवा कलाकार है? सबसे पहले ये बात मैं बोलूँ कि एक अंधेरा है ये लाइन, नशा है। आप ला अपन बैकअप लेके चलना है। जैसे यहाँ बैठे हो ना, एक कुर्सी है, मोला एक जन बोले रहिस कि भैया ये लाइन में मतलब ना, किस्मत भी चलथे और टैलेंट तो है, तो आप ला ना दूसर भी कुछ काम करना पड़ही। चाहे आप होटल समोसा बनाना सीखो, चाहे आप गाड़ी चलाना सीखो, चाहे रोड में कुछ सामान बेचो। हाँ, आप ला बस ये सोचो कलाकारी जिंदगी चल जाही, ऐसे नहीं होय भैया। बिल्कुल। आप ला साथ में कुछ सीखना पड़ही, कुछ ना कुछ आप ला साइड इनकम, चाहे आप बम्बई में करो, चाहे रायपुर में करो, कहीं भी। यहाँ भी आपके खर्चा है, बिल्कुल। किराए में घर लूहू, खाना, एक आदमी के खर्चा है जिंदगी में। और अगर गरीबी से आत हो, अगर माँ बाप के सपोर्ट है, फुल पैसा वाले है, तो ओला चिंता नहीं है, संघर्ष कर सकथे। लेकिन जो गरीब आदमी, ओला यही बोलूँ भैया, भले आप साथ में गाड़ी घोड़ा, मतलब गाड़ी चलाना, कुछ ना कुछ हुनर, मतलब रोजी रोटी पर रखो। साइड मतलब बिजनेस या साइड जॉब रखना जरूरी है। कोई ना कोई। हाँ, नहीं तो का होही, आप परेशान हो जाओ। और ये लाइन में ना सब्र बहुत जरूरी है, पेशेंस बोलथे, सब्र आप रखो तभी होही। काबर हो सकथे आप ला 3 महीना में काम मिल जाही, हो सकथे आप ला 3 साल भी लग सकथे। लग सकथे। कुछ भी हो सकथे। सब्र बहुत जरूरी है। पागल भी हो जाथे ये लाइन में कई आदमी। मैं बम्बई में कई आदमी पागल होते भी देखे हूँ मैं। खैर, छत्तीसगढ़ में एकर बर नहीं होय, काबर यहाँ आदमी दूसर काम भी करथे, बस पिक्चर के भरोसे नहीं बैठे हैं। नहीं रहा है, वो दो चार बार में ही ओमन ला समझ में आ जाथे कि नहीं हो सके, तो फिर अपन काम ला तिरिया देथे। तो कुछ मिमिक्री जाते जाते हमन सुनना चाहबो एक आध। अशोक कुमार के सुनात हूँ। अरे, झुमरी तलैया, झुमरी तलैया, झुमरी तलैया। अरे बेटा, अरे बेटा, मैं दादा मुनि बोल रहा हूँ बेटा। अरे, रेलगाड़ी, रेलगाड़ी, रेल। नानी नुन्ना, नानी नुन्ना। अरे बेटा, मैं ओम प्रकाश बोल रहा हूँ बेटा। जॉनी मेरा नाम है, सबको मेरा सलाम है, देवानंद। अउ एक ठन मोर फेवरेट है, ओला सुना देत हूँ आप मन ला। बिल्कुल। घातक फिल्म देखे हो आप, सनी देओल के? हाँ। हॉस्पिटल के सीन है। अरे बेटा काशी, अरे झंडू हो गया क्या? अरे मैं गांधी जी के साथ झाड़ू लगाया हूँ। अरे बेटा, मुझे ताम्रपत्र मिला है बेटा। भाड़ में गया तुम्हारा ताम्रपत्र, वो गांधी को नहीं जानता तो मैं क्या खाक जानेगा? ऐसे, क्या ऐसे, ऐसे सीन है। बात है संग। हमन मिमिक्री सुने कैसे लगिस, लेकिन हमन कुछ अउ थोड़े मोड़े जो गोठ बात करथन, फिर से आप मन ला मिमिक्री सुनाबो। जैसे कि हमला बताइस कि 25 कलाकार के, है ना, बॉलीवुड और छत्तीसगढ़ी भी। छत्तीसगढ़ी में तो अभी चलत हे प्रयास। प्रयास चलत हे। बॉलीवुड के 25 ऐसे कलाकार हे जेकर मन के मिमिक्री निकालथे, तो एक एक करके पच्चीसों के सुनबो हमन ह, ठीक है। तो पहली ओकर पहली अउ गोठ बात करथन। छत्तीसगढ़ी इंडस्ट्री जो है, हाँ, हाँ। अब कतना पन बाकी इंडस्ट्री ला अब एक प्रतिस्पर्धा में शामिल करे के कोशिश में अग्रसर है छत्तीसगढ़? कब तक बढ़िया से बढ़िया हमर छत्तीसगढ़ में फिल्म आ सकथे? भैया, अभी तो शुरुआत हो ही गए है, जैसे ले चल देवारी अउ नवा बिहान, ये कैमरा क्वालिटी आप देख लो, पहली के फिल्म मन के और अभी के बहुत जमीन आसमान अंतर हो गए हैं। बहुत चेंज। डिजिटल तो बहुत जबरदस्त हो गए है। और नया नया कंटेंट आत हे, हाँ। मतलब नया नया सब्जेक्ट में फिल्म बनत हे। बम्बई से सीख सीख के जो जिमन आवत हे, नया एक्सपेरिमेंट करत हे। हाँ। एक हमारे लिए जैसे भूलन the मेज नेशनल लेवल पे गए, बिल्कुल। भूलन ह पूरा टर्निंग पॉइंट ला दे, मतलब इंडस्ट्री में अब उस तरह की फिल्में चलही, रियलिस्टिक कंटेंट। कहीं ना कहीं छत्तीसगढ़ी फिल्म में कोई अगर अच्छा फिल्म जब लेके आही, तो बाकी देखने वाला मन भी बोलही कि हाँ, मोला ऐसे फिल्म बनाना है, तो वैसे अवार्ड मिल सकत है। तो वैसे टाइप के एक सेट करे जात हे, है ना? तो भूलन the मेज आप देखे हो, कैसे लगिस आप ला? अरे, बहुत बढ़िया पिक्चर है। हम गर्व से बोलथन कि नेशनल लेवल पे छत्तीसगढ़ के कोई फिल्म प्रतिनिधित्व करे और ओकर द्वारा, मतलब, कई आदमी, मतलब, अभी आगे चल के भविष्य में भारतवर्ष में भी अब कहानी चलही बस कंटेंट। का होथे, बम्बई के फिल्म पहले का रहिथे, ये हीरो है, फलाना हीरो देख के जाए। हाँ। अब आदमी स्टोरी देख के जाथे। स्टोरी देख के जाथे। अब वो भाषा वर्ग में नहीं रहिस। मैं एक इंटरव्यू पढ़े रहे हूँ, केजीएफ के हीरो बोलत रहिस यश जी, अब ना बॉलीवुड रही ना टॉलीवुड रही, अब कंटेंटवुड रही, मतलब जे सब्जेक्ट दिही ओकर पिक्चर ला जनता देखही। क्या बात है, ऐसे। क्या बात, बहुत सही बोले हैं। हाँ। और बहुत सही चीज ला आप वीडियो के माध्यम से हमर बतावत हो कि ना बॉलीवुड, ना टॉलीवुड, ना कुछ और सब्जेक्ट, सिर्फ और सिर्फ कंटेंट। कंटेंट। तो कंटेंट के आधार पे अगर कोई फिल्म बनात हे तो बिल्कुल वो चलना 100% निश्चित है। बात करी यहाँ के कलाकार के, कौन ऐसे कलाकार है, सॉरी, यहाँ के कलाकार बोलता हूँ, आपके जो फेवरेट कलाकार है, जेला आप देख के सीखता हो, ओखर से अनुभव लेता हो, या फिर वो अगर पास में नहीं भी है तो ओखर एक्टिंग ला देख के आप मन सीखे कोशिश करता हो, कौन से ऐसे कलाकार है? ऐसा नहीं है कि हम तो मिमिक्री जुड़े रहेन, तो थोड़ा थोड़ा, थोड़ा थोड़ा सब कलाकार से हम, मतलब, ले हन। बाकी हमार जो गुरु है, एक नेचुरल एक्टर इरफान खान जी, जो एक, मतलब, दिवंगत एक्टर इरफान भाई के बहुत अच्छा लगे, और अजय देवगन सर है, जेला, मतलब, देखे से, मतलब, गहराई आथे, मतलब, ओकर एक्टिंग में डेप्थ है। बाकी हमार छत्तीसगढ़ के करण खान सर है, अनुज शर्मा जी है, एकर मन के फिल्म मैं बचपन से देखत हूँ, तो बहुत अच्छा लगथे। पहली जो सिनेमा बनत रहिस, वो भी एक दौर रहिस, मतलब, वैसन फिल्म अभी नहीं बनत हे सीजी में। बिल्कुल, नवा युवा मन आगे तो ओखर हिसाब से कुछ अलग हट के करना है करके प्रयास में है। बाकी पुराना ओल्ड is gold बोलथे तो ना, एकदम सही बात है। तो आप मन ला भी ये पूरा वीडियो आप मन देखे हो और मिमिक्री भी जोरदार लगिस होही, तो जल्दी से जल्दी आप मन पहली कमेंट्स बॉक्स में लिखो कि कैसे लगिस ये इंटरव्यू। साथ ही साथ अगर चैनल अभी तक सब्सक्राइब नहीं करे तो सब्सक्राइब कर लो, फ्री में है, लाइक कर दो, शेयर करे बर झन भुलाहू। धन्यवाद। भैया, ये सीजी नरेश भाई के मैं, मतलब, धन्यवाद देता हूँ। और आप मन चैनल ला जरूर सब्सक्राइब करहू, काबर बहुत मेहनत से भाई मन ह, मतलब, वीडियो बनाथे। और हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा और कलाकार के सहयोग बर, मतलब, और लगे हे भाई ह, जमीन से जुड़े हे, जमीनी धरातल से जुड़े हे। मतलब, सीजी नरेश चैनल ला आप ला सब्सक्राइब करना है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। धन्यवाद राजेश भाई, बहुत कीमती समय दे बर आप ला। तो धन्यवाद, जय जोहार, और एक बार फिर से धन्यवाद। तो सब्सक्राइब कर लो जल्दी से और लाइक शेयर जरूर करो। धन्यवाद। जय जोहार संगवारी हो, अभी एक फिल्म मोर आत हे सुपर हीरो भैसा, जेमा मैं काली नाम के गुंडा के रोल करे हूँ, ओकर डायलॉग सुनात हूँ। बहुत जल्द रिलीज होही यूट्यूब में। गुरुजी, तोला सेठ जी बुलाए, जल्दी आबे त अच्छी बात है, अउ देर से आबे बाकी ते समझदार हस। जाने गुरुजी, हमन ले बड़े कमीना जम्मो छत्तीसगढ़ में नहीं है। चलो रे।